अस्सलाम वालेकुम। काफ़ी सारा क्राफ्ट मां सां हिन महिल ताईं शेयर करे चुकी आहियां। बहुत सारी चीज़ें, बहुत सारी रिसाइकलिंग जो आइटम्स हैं वो मैं आपके साथ शेयर कर चुकी हूँ अभी तक। रिसाइकलिंग जो है मेरा सबसे फेवरेट सब्जेक्ट है। रिसाइकलिंग जो शयुनि खे ॿीहर इस्तेमालु करणु मूंखे तमामु घणो वणंदो आहे ऐं मां अक्सर कोशिशि कंदी रहंदी आहियां त अहिड़े क़िस्म जूं शयूं शेयर बि कयां मां तव्हां सां। ऐं हिन महिल ताईं प्लास्टिक बॉटल क्राफ्ट जे सिलसिले में मां काफ़ी सारियूं वीडियोज़ शेयर कयूं आहिनि। तव्हां मुंहिंजे चैनल ते प्लेलिस्ट चेक करे सघो था। प्लास्टिक बॉटल क्राफ्ट के सिलसिले में जो भी यूज़लेस जो प्लास्टिक की बोतलें हम कचरे में फेंक देते हैं उनमें से मैं बहुत कुछ बनाना सिखा चुकी हूँ और आप मेरे चैनल पे चेक कर सकते हैं मेरी प्लेलिस्ट प्लास्टिक बॉटल क्राफ्ट के नाम से। तो उसी सिलसिले में आज एक और हम अच्छी सी प्यारी सी चीज़ बना रहे हैं। आप इस तरह के अगर बहुत सारे बनाकर अपने घर में, अपने गार्डन में, कहीं पे भी इनको आप रखना चाहें तो ये बहुत खूबसूरत लगेंगे। सो अहिड़ी शयूं ठाहे जेकॾहिं पंहिंजे घर खे सजायो, कोई ख़र्च ना है, मामूली ख़र्च आहे ऐं कुझु ख़ासि तव्हांखे एहतमाम नथो करिणो पए, कुझु बाज़ार मां घणो वठिणो नथो पए ऐं पोइ बि तव्हांजी का सुहिणी शइ ठही थी वञे। इन खां मथे सुठी ॻाल्हि त ॿी काई बि न आहे। सो अचो त अॼु हिकिड़ो ॿियो नओं जेको आहे प्रोजेक्ट ठाहियूं था प्लास्टिक बॉटल क्राफ्ट जे सिलसिले में। ये है हिकड़ी कोल्ड ड्रिंक की खाली बोतल, कोल्ड ड्रिंक की एक खाली बॉटल है। इसमें से हम एक प्यारी सी चीज़ बनाएंगे। उसके साथ जो हमें चाहिए कटर है और एक कैंची है, पानी है, ठीक है, पानी या ब्रश आ, कोई भी पेंट पानी पसंद जो जो तव्हां यूज़ करणु चाहियो। मां हिन ते ब्लू पेंट करणु चाहींदमि अॼु। ऐं काई इन जे मथां जेका असां डेकोरेशन कंदासीं उन जे लाइ कुझु खपे, हिकिड़ो ब्लैक मार्कर खपे निशान हणण जे लाइ। सो सभिनी खां पहिरियों असां हिन ते हणंदासीं मार्कर सां निशान। ये एक जो भी कप बना रही हूँ मैं, कितना हमें लंबा चाहिए उस हिसाब से इस पे हम बनाएंगे, एक निशान लगाएंगे, लाइन लगाएंगे, ठीक है। हिन ते असां हिकिड़ी लाइन, हिकिड़ो निशान हणंदासीं त जीअं असां हिन जी कटिंग उन हिसाब सां करे सघूं, ठीक है। सबसे पहले तो हमें ये इसकी लेंथ पे हमें निशान लगाना है कि कितना लंबा, कितना बड़ा, ये जो भी प्रोजेक्ट हम बना रहे हैं हमें चाहिए उस हिसाब से। इसो हिन जो ही रैपर मुँह फ़िलहाल न लाथो है, अभी ये रैपर मैंने इसका नहीं उतारा क्योंकि जो ये मुझे लाइन बनाने में जो है आसानी हो रही थी। और फिर इसी तरह ऊपर से भी हम कितना छोड़ेंगे, जितना ये लंबा हमने कप का जो साइज़ लिया है इतना हम छोड़ के फिर ऊपर भी एक निशान लगाएंगे, ठीक है। सो असां हिन खे मथे भी निशान हणंदासीं जेतिरो असां कप जी ड्रेग रखी आहे। रैपर में बाद में उतारूंगी क्योंकि इसके साथ मुझे सहूलत हो रही है। मूं मथे भी निशान हणी वरितो आहे, लाइन कढी आहे, हेठि भी लाइन कढी आहे। हाणे सभिनी खां पहिरियों असां ही हिन जो रैपर लाहींदासीं, ठीकु आहे। हीअ इन जी असांखे ज़रूरत कोन्हे। ऐं पोइ हिन जे विच में असां कढंदासीं हिकिड़ी ॿी लाइन, तक़रीबन आधा पौना इंच चौड़ी एक लाइन हम इसके बीच में बना लेंगे, ठीक है। लाइन ठही वई हिन विच वारे पीस से, तक़रीबन अधु मुनो इंच आहे। ऐं वरी जो मथे छॾियो आहे एतिरी सेम असां हिन में भी जो लाइन ठाहे वेंदासीं, ॿी लाइन। अभी हम इसके साथ एक और लाइन ड्रॉ करेंगे ताकि एक पट्टी सी हमारे पास बन जाएगी। हाँ ॾिसो हिते हिकिड़ी असां पट्टी ट्रेस करे विया आहियूं, तक़रीबन हिकु आंगुर। अहिड़ी तरह सां ही भी हिकु आंगुर अधु इंच जेतिरी या थोड़ी मथे, हेठि असां काई पट्टी ट्रेस न कई आहे। तो हाँ सभिनी खां पहिरियों असां कटर सां कंदासीं, हिन खे निशान हणंदासीं। इसको काटने के लिए कटर का एक दफ़ा होना तो ज़रूरी है। यहाँ से हम इसको थोड़ा सा काट लेते हैं, फिर उसके बाद हम बाकी काम जो है वो कैंची से ही करेंगे क्योंकि मुझे इसके साथ कुछ मुश्किल ही लगता है। बस इसमें इतना हम जो है निशान करेंगे कि इसमें कैंची आराम से जा सके, ठीक है। सो ही कटींदासीं असां हिन खे पहिरियों निशान था हणूं कटर सां, होल करे कटिजी वियो। ऐं हाणे असां हिन खे कैंची सां कटण शुरू कंदासीं। कटिंग जॾहिं मां कंप्लीट करे वेंदमि पोइ तव्हांखे प्रॉपर सम्झ में ईंदो त असल में करिणो छा आहे। पाणी मां फ़िलहाल हटायां थी त हारजी न पए। इहो असांखे पेंट जे लाइ खपे, ब्रश साफ़ करण लाइ। पहले तो ये हम जो है इसका पीस काट के ऊपर जो है गर्दन वाला वो करेंगे अलग, उसकी हमें ज़रूरत इसमें नहीं पड़ेगी। एक दफ़ो कटण खां पोइ ही कैंची सां कटण हिन प्लास्टिक खे तमामु आसान हूंदो आहे, मुश्किल बिल्कुल भी न हूंदो आहे।
ठीक है, इसको हमने काट लिया, ये इसकी हमें ज़रूरत इसमें नहीं है। यहाँ पे मैं एक कट और पहले से लगा चुकी हूँ। अब ये पीस आप देखिएगा, थोड़ा सा ऐसे काटेंगे हम कि ये पट्टी इस पट्टी के साथ जुड़ी रहे और ये पीस जो है इस के साथ जुड़ा रहे। ठीक है, हाँ ही कट जी वो, ये देखिए ये पीस निकल गया बीच में से। इसको हम कहीं और यूज़ कर सकते हैं, ये बड़ा एक अच्छा सा फाइन कटा हुआ पीस है, इसको ज़ाया नहीं करेंगे। हे हीअं कटबो, ॾिसो ही जेको आहे मथे हिकिड़ो हीअं रिंग आहे, ठीकु आहे, ऐं हितां हिन पटी जे ज़रिए ॻंढियल आहे, ऐं हेठि हिन जो ही कप आहे। हाणे ॾिसो ही असां बैक साइड ते हिनखे मोड़ींदासीं, ऐं ही जेको रिंग आहे मथे इनखे असां हिन जे हेठि तरे में फिक्स कंदासीं। ठीक है, इसको नीचे हम मोड़ रहे हैं। ये हमारा एक बन जाएगा मग। जो पट्टी हमने बीच में छोड़ी थी वो इसका बनेगी हैंडल। इसको मैं फिक्स करने की कोशिश करती हूँ और इसको मैं थोड़ी सी ग्लू भी लगा लूँगी ताकि ये अच्छी तरह से इसके साथ चिपक जाए। ये ॾिसो ही ग्लू हमेशा मां यूज़ कंदी आहियां, या ग्लू मां हिन जे अंदरां हई आहे ऐं हिनखे कयो आहे मां फिक्स। हाणे हीअ असांजो ठही पियो हिकिड़ो मग। ठीकु आहे, ऐं ही हैंडल ॾिसो त हैंडल अगर तव्हां घणो चाहियो था ॿाहिरि निकितल हुजे त तव्हां ये पट्टी जेका हुई इहा डिगी छॾियो। ठीक है, अगर आप चाहते हैं कि हैंडल थोड़ा सा और बाहर की तरफ निकला हुआ हो तो आप इसको पट्टी को जो है थोड़ा सा और लंबा कर लें और कप को थोड़ा छोटा कर लें, लेकिन मैंने कप जो है थोड़ा बड़ा रखा है। अच्छा, ॿी ॻाल्हि त तव्हां जेको आहे अहिड़े क़िस्म जा इलाही सारा नंढी बॉटल्स मां बि ऐं वॾी बॉटल्स मां बि ठाहे सघो थियूं। ऐं हिनखे इहो आहे जो तव्हां जेकॾहिं चाहियो त जेके नंढियूं बोतलुनि मां नंढा कप ठहंदा, वॾियुनि बोतलुनि मां वॾा कप ठहंदा, त उहो हिकिड़ो तमामु कॉम्बिनेशन ठाहे नंढनि ऐं वॾनि जो तव्हां उहो रखी सघो था। सो हाणे मां हिनखे कयां थी हिन ब्लू कलर सां पेंट। इसको अभी मैं पेंट कर रही हूँ और फिर हम देखेंगे कि इस चीज़ को हम यूज़ कैसे कर सकते हैं। पानी मैंने रखा हुआ है सिर्फ ब्रश को गीला करके साफ़ करने के लिए। कपड़ा एक जो है आपके पास ज़रूर होना चाहिए। ठीक है, कपड़ो ज़रूर रखो। ब्रश मूं सिर्फ आलो कयो आहे छो त सुकंदो आहे त थोड़ो थोड़ो अकड़जी वेंदो आहे। हाणे असां हिनखे कंदासीं पेंट। पेंट मैंने डायरेक्ट इसी पे निकाल लिया है। एक या दो एक कोट करेंगे पहले, जब वो सूख जाएगा तो फिर हम इसके ऊपर दूसरा कोट भी करेंगे। ठीक है, सो असां हिनखे पहिरियों पेंट कंदासीं। हिकिड़ो कोट जॾहिं सुकी वेंदो, ज़ाहिर ही हिकिड़े मां नज़र ईंदो साफ़, एक में से तो एक कोट में से ये दिखने लगेगा, तो हम इसको पूरा जो है सुखाने के बाद एक और कोट करेंगे। हमेशा ही उसूल आहे त जॾहिं को बेस पेंट कयो त तव्हां उनखे हिकिड़ो कोट करे सुकायो ऐं पोइ ॿियो कोट उन जे मथां कयो। ईअं हिकिड़ो ही जेको आहे डबल जॾहिं हिन जे मथां अची वेंदो लेयर त हीउ ॾाढो सुठो लॻंदो। ऐं तव्हां ॾिसजो त हिन जो असां इस्तेमालु कीअं था कयूं, तव्हांखे ॾिसी करे ॾाढो मज़ो ईंदो। ॾिसो हिनखे 2 कोट मां करे चुकी आहियां। हे कंप्लीट ड्राई तो ना है पर तकरीबन ड्राई है। हाँ तक मग की शक्ल जेका नज़र ईंदी। अभी आप इसको प्रॉपर देख सकते हैं कि इसकी मग की शक्ल कैसी बन रही है। ठीक है, इसको थोड़ा सा और डेकोरेट कर लेते हैं। और दूसरी बात ये कि इनको पेंट ही करना चाहिए। अगर इनका कलर चेंज करना है तो इसको पेंट करें। कुछ होती हैं बोतलें जैसे ग्रीन में आती हैं, ये उसको कलर करने की ज़रूरत नहीं। अच्छा, इसको डेकोरेट करने के लिए मैं एक मेरे पास ये छोटी सी बनी हुई है सुतली की, उसको मैं यूज़ कर रही हूँ। ये भी मैंने किसी और चीज़ से उतारी हुई है। ठीक है, मां तव्हांखे जीअं चयो न त मूंखे इस्तेमालु थियल शयुनि खे इस्तेमालु करण जो ॾाढो मज़ो ईंदो आहे। जॾहिं फुज़ूल शयुनि मां कुझु सुठो ठही वञे त उन जो मज़ो ई को ॿियो आहे। सो मां हिनखे डेकोरेट कयां थी। अच्छा, इसका जो किनारा है ये ज़ाहिरी बात है कि शार्प है, तेज़ है, तो इसको किसी भी डोरी से किसी भी चीज़ से हम कवर कर लेंगे ताकि ये जो है इस्तेमाल करने के दौरान हमें चुभे नहीं। तो इस पर मैं लगा लेती हूँ ग्लू। ठीक है, न तो ग्लू हणूं था चइनी पासे, ऐं छो त हिन किनारे खे हिकिड़ो त ख़ूबसूरती भी ईंदी ऐं ॿियो त हिन जो जेको तेज़ किनारो आहे उहो भी कवर थी वेंदो। एक तो ये अच्छा लगेगा और फिर ये जो तेज़ किनारा इसका चुभने का ख़दशा है वो भी ख़त्म हो जाएगा। हे गंढ जेको आहे, गंढ वारो पासो, इहो असां विझूं था हिन में हैंडल जे हेठां। जो हमने हैंडल इसका बनाया है उसके नीचे ये जोड़ वाला हिस्सा हम कर लेते हैं ताकि जोड़ जो है वो हैंडल के नीचे छुप जाए। ठीक है, हिनखे थोड़ो दबाए दबाए हथ सां असांखे ही हणणो आहे। ऐं मूं हमेशह चवंदी आहियां त ही ग्लू थोड़ी ड्राई थियणु लॻंदी आहे
त पोइ सुठी तरह चिंबड़ी वेंदी आहे। जॾहिं बिल्कुलु फ्रेश आली हूंदी आहे त पोइ थोरो तंग कंदी आहे, बीहंदी न आहे। तो ये ज़रूरी है अपने हाथों को ज़ख्मी होने से बचाने के लिए कि जब हम इसको यूज़ करेंगे तो ये जो है हमें तकलीफ़ ना हो इससे कोई। ठीक है, सो हिन खे असां चङी तरह सां कंदासीं फिक्स। इसको थोड़ा सा एक्स्ट्रा है, काट लेती हूँ मैं, और फिर इसको मैं हाथों से दबा के इसको अच्छी तरह से जो है वो फिनिशिंग इसकी कर लेती हूँ मैं। ही हिकिड़ी बेकार शइ मां हिकिड़ी अहिड़ी त कम जी ऐं सुठी शइ ठहंदी जेका तव्हां पाण ॾिसंदो न त तव्हां हैरान थी वेंदो। ऐं ही मग जो शेप केॾो प्यारो पियो लॻे न। ऐं मूं चयो त जीअं तव्हांखे अगरि हिन जो हैंडल थोरो वॾो खपे त तव्हां मग नंढो कटियो, मग जो जेको लेंथ आहे उहा नंढी कयो, ऐं हिन जो जेको पटी असां हैंडल जी ठाहीसीं उनखे थोरो वॾो कयो, त पोइ ही जेको तव्हांजे लाइ शेप जेको आहे हिन जो उहो अञा हिकिड़ो ॿाहिरि निकितल ऐं प्रॉपर शेप थी पवंदो। सो ही हिन जो किनारो मूं कयो आहे डेकोरेट। ठीकु आहे, ऐं हाणे ही हिकिड़ो नंढिड़ो ॿोरी जो पीस आहे। अहिड़ा ॿोरी जा पीसिस मां हर वक़्तु रखंदी आहियां पाण वटि, छो त मां कमु कंदी थी रहां। पोइ जेके बची पवंदा आहिनि उन्हनि खे मां ज़ाया न कंदी आहियां बल्कि संभाले रखंदी आहियां। सो ही हिकिड़ो नंढो पीस आहे, हिनखे असां थोरो स्टाइल में कटियूं था। पहिरियों बि मां हिकिड़े पंहिंजे कंहिं प्रोजेक्ट में यूज़ करे चुकी आहियां अहिड़े टाइप जो पीस। थोड़ा हिन जा असां धागा कढंदासीं, ज़रा ज़रा से इसके धागे निकाल देते ताकि थोड़ी सी झालर सी बन जाए। ठीकु आहे, जीअं हिन में थोड़ी हिकिड़ी फ्रिल ठही पए, सुठो लॻे। सो इहो असां हिन ते चिमड़ाईंदासीं, ऐं हिन खे बि ग्लू असां अहिड़ी तरह हणंदासीं बिल्कुलु किनारनि ते त जीअं ही खुले न, ऐसे किनारों पे इस पे ग्लू लगा लें ताकि ये खुले नहीं। ठीकु आहे, सो हिकिड़ो ही असां हिनखे कयूं था। बिल्कुल लोअर पार्ट ते मां हिन खे हणां थी, नीचे की तरफ इसको मैं लगा रही हूँ। आप अपनी मर्जी से कोई भी चीज़, कोई डोरी, कोई लेस, बटन्स, कुछ भी इसके ऊपर सजा सकते। मेरी जो समझ में आ रहा है मैं वही कर रही हूँ। ठीकु आहे, जेको मूंखे सम्झ में अचे तो मां उहो थी कयां, जेको तव्हांखे सम्झ में अचे उहो तव्हां कयो। ये आहिनि मूं वटि हिकिड़ा नंढड़ा लेडी बग्स, वुडन ये हैं बने हुए, मिलते हैं बाज़ार में। ये 2 मैं इसके ऊपर लगा रही हूँ। ये मेरे बहुत फेवरेट है, तमामु मूंखे ही पंहिंजा जेके आहिनि काठ जूं शयूं नंढियूं नंढियूं ये वणंदियूं आहिनि। सो इनको मैं इस तरह से लगाऊंगी कि जैसे ये एक दूसरे के आगे पीछे जा रहे हैं। ठीकु आहे, ये थी वई मुंहिंजी डेकोरेशन पूरी। ये हो गया मेरी तरफ से कंप्लीट। हाणे ॿुधायो केॾो प्यारो थो लॻे, मूंखे त लॻे थो, तव्हां ॿुधायो। ऐं मां तव्हांखे इहो बि ॿुधायां त हिन जो असां यूज़ छा कंदासीं। हिन में असां चमचा रखी सघूं था, हिन में असां स्टेशनरी रखी सघूं था, पेन पेंसिल वग़ैरह, ऐं मुंहिंजो फेवरेट आइडिया जेको हूंदो आहे सभिनी खां पसंदीदा, असां हिन में प्लांट बि रखी सघूं था। ॾिसो कीअं थो लॻे। ठीकु आहे, ऐं हमेशह जीअं मां मनी प्लांट मुंहिंजो रेडी हूंदो आहे, मूं वटि इलाही सारी नंढी वॾी बोतलनि में मनी प्लांट विधियलु आहे, त मां पंहिंजी ज़रूरत जे हिसाब सां किथे बि खणी उनखे यूज़ करे सघंदी आहियां। अगर आप इस तरह के बहुत सारे बना लें और एक शेल्फ पे अपने आंगन में, अपने बरामदे में, कहीं पे भी इनको सजा लें तो आप ख़ुद अंदाज़ा करें कि ये कितना खूबसूरत लगेगा। सो ही हो मुंहिंजो प्लास्टिक जी बोतल मां अॼु जो क्राफ्ट। ठीकु आहे, सो मां चाहियां थी तव्हांखे सलाह ॾींदमि त अञा वधीक आइडियाज़ अगरि तव्हांखे खपनि त तव्हां मुंहिंजो प्लास्टिक बॉटल क्राफ्ट जेको आहे प्ले लिस्ट आहे उहा ज़रूर चेक कयो। तो अगर आपको आज का मेरा ये वीडियो अच्छा लगा हो, पसंद आया हो तो कमेंट करें, लाइक करें, शेयर करें और मेरा चैनल सब्सक्राइब करें ताकि मुस्तकबिल में भी इस तरह की बहुत सारी चीज़ें मैं आपके साथ शेयर करूँगी। ठीकु आहे, सो ख़ुशि हुजो, आबाद हुजो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो। अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखे। इंशाअल्लाह वरी असां कंहिं ॿी सुठी कम जी वीडियो सां मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह वाही।